रेडी बाड़ा ना बाबू। का बा? ठीक बा सर। 1 2 3 4 स्टार्ट। समर सिंह भाई तथरे सर गइले खेसारी लाला भाई लखनऊआ गइले पवन सिंह भाई तहउली कोइले मैं अनिल की कुछ नया गइए समर सिंह भाई तथरे सर गइले मैं अनिल की कुछ नया गइए पोल खोलेंगे हम। खोल दा बाबू खोल दा। पुराना कटर एक पता टाइम पास होला नया कटर एक पता मीटर खासा होला पुराना कटर एक पता टाइम पास होला नया कटर एक पता मीटर खासा होला अनु पांडे सब कर पोल खोली है अनु पांडे सब कर पोल खोली है मैं अनिल की कुछ नया गइए समर सिंह भाई तथरे सर गइले मैं अनिल की कुछ नया गइए देखिए ना सर चिढ़ा रहा है हमको। रे नीतीश हट काबे देख रहा के। हो गए बाबू तू सरकार तराबा। राइटर धर्मिंदर से रही है रे बाची खोल खोल माइटर लिख दी है साची राइटर धर्मिंदर से रही है रे बाची खोल खोल माइटर लिख दी है साची सारा माइटर कुछ खास लिखी है सारा माइटर कुछ खास लिखी है मैं अनिल की कुछ नया गइए समर सिंह भाई तथरे सर